देख आज श्रीरामनवमी उपलक्षे यात्रा हो आज गाँव श्रीरामनवमी उपलक्षे जो यात्रा हो आज लंकापुरी हवा जाऊँचे देख मिठा खेलना सब बिक्री होचे गुपचुप गधटा को देख ये आम स्कूल वाला फ्रेंड्स देख भलसे देख आज मुह टे देखा पूरा फेस्ट देख बहुत दुकान बाड़ी आस बहुत जिन गोटे स्टेज सजा हो यात्रा आरंभ हो गाँव हीरो देखी दे भल भाव स्माइल टे देदेव आइबन या